सबसे आगे न्यूज तो इनका आसे कि नोएडा ती मानु एक जोन पूरा प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी और यूनियन होम मिनिस्टर अमित शाह और चीफ मिनिस्टर योगी आदित्यनाथ ताई तीन जोन तो बिया आसे कोईगेना ताई तीन जोन क्रिटिसाइज करा लगा वीडियो एकता बनाई शको आसे और इतु वीडियो तो ठीक पूरा इंटरनेट वायरल हो जाए शको आसे यूट्यूब छेती जा काली पुलिस खान पूरा ताई के एरेस्ट कर शको आसे इनका अंदाज बंदाज पता खान लगुते एलिगेशन धला कारणी और ताई खान तो बिया आसे कोआ कारणी इतु कारणी सबसे आगे इतु खबर अपनी खान के जनाई दिया आसे और जा काली डेट 26 ट्यूसडे दी मानु एक जोन पूरा ईमेल फटाई गेना ताती आरबीआई खान के फटाई गेना कोई से कि ताती आरबीआई लगा गवर्नर और इते फाइनेंस मिनिस्टर निर्मला ताई जोन पूरा इन टर्म्स ऑफ क्रोर्स पब्लिक लगा पैसा खाई गेना से कोई से तो कारणी ताई जोन तो आरबीआई लगा गवर्नर और फाइनेंस मिनिस्टर निर्मला ताई जोन पूरा रिजाइन ना कुरिशे कोइले 11 जगती प्राइवेट बैंक ताती बैंक ती 11 जगती बम रखी दिगे ना से इतुनशिना ताई जोन पूरा रिजाइन ना कुरिशे कोइले इतु बम फाटी तिबो कोइगे निका मेल फटाई गेना थाकिशे को आसे इतुनशिना ताती पुलिस खान पूरा बम स्क्वाड खान पूरा जगह सर्च कुरिशेले कोई सस्पेक्ट लगा ना पाइगे ना से कोइशे होले भी इतु मानु के बिसरा आसे कोइशे की कारणी इनिका कुरिशे ताई पूरा को बोले आसे इनिका डांगुर मानु खान भी इनिका इतु पैसा लगा स्कैम तीन इन्वॉल्व आसे ताई खान भी किमान पैसा खाइसे कि होशे तो खान भी पूरा पब्लिक ती उलाई दिबी कोइसे कोय आसे कितु कारणी इतु भी शॉर्ट पूरा अपडेट अपने खान के जनाई दिया आसे आरो न्यूज एकता इंटरनेशनल लेवल तक जाय आसे के कारणे आसे कोइले इतु न्यूज हिसाब ती रिसेंटली रशियन लगा ऑफिसर एकता आरो ताई पूरा ताई लगा गार्ड खान भी 11 जोन रशियन लगा मिलाई गेना 12 जोन ऑफिसर एकता पूरा लोई गेना इनका यूक्रेन इंटेलिजेंस खान के इनका कांटेक्ट करी गेना ताई खान पूरा यूक्रेन लगा हाथी सरेंडर कुरुशे कोय आसे इतो रशियन कमांडर पूरा को बोला आसे ताई तु इतु इन्वेशन तु 100% ओपोज थाकिसे होइली भी ताई इनका वार ति फटाशे को आसे आरो ताई तु 100% प्रेसिडेंट पुतिन के इनका ताई तु अगेंस्ट आसे होइली भी वार ति थाका निसना ताई लगा जगह के बा नदी लगा इंचार्ज थाके शको आसे इतु जगह तो यूक्रेन के दिशे को आसे कोशे इतु निशना न्यूज ति बिशी तो वायरल हो जा सको इन तो भी शॉर्ट पूरा अपडेट अपने खान के जनाई दिया आसे आरो मोय जा काली न्यूज एकता कोई दिशे इतु न्यूज ति कोइशे कि ताती यूक्रेन मानु खान पूरा टाउन एकता कैप्चर करबो पारशे कोइ गने नि काई न्यूज ला दिशे तो इति न्यूज उला लोगो यूक्रेन लगा मिलिट्री स्पोक पर्सन पूरा कोई आसे की इतु तो हुसा नाय कोई आसे इतु टाउन तो इते तक भी लड़ाई जाय आसे और रशियन खान पूरा फुली ऑक्युपाई करबो ना पारगे ना आसे कोइसे इतु मतलब तो इतु टाउन इते तक भी लड़ाई जाय आसे और इनका रशियन खान तो इतु टाउन 100% लोबा ना पारगे ना आसे कोइसे होइले भी इनका न्यूज सोला आसे कोइने तो भी शॉर्ट पूरा अपडेट अपनी खान के जनाई दिए आसे आरो न्यूज तो इनका आसे कि रशिया लगा ऑपोजिशन पार्टी लीडर एकता ताई तो पुतिन लोगोती इनका किबा बिया खता कोआ कारणी पहिला प्रा जेलते फटाइसे कोय आसे तो जेलते फटाइसेले तू हफ्ता कारणी ताई लोगोती कांटेक्ट करबा ना पारगे ना मानु खान तो ताई को जायसे कोइगे ना मिसिंग कंप्लेन निशना लगा इनका कुरुशे कोय आसे आरो तु निशना ताते रशिया ती ऑपोजिशन पार्टी खान प्रा इतु मानु के सपोर्ट करा मानु खान प्रा इनका more than 70 application धालगिना थाकिसे इतु ताई खाना लीडर लगा लोकेशन कोई दिबी कोई गिना इतु निशना फाइनली ताई खान प्रा इतु मानु को त्या से ट्रेस डाउन करो पारेगिना से कोशा आरो इतु मानु तो वन ऑफ द टफेस्ट जेल रशिया लगा वन ऑफ द टफेस्ट जेल ती लगागिना थाकिसे को आसे इतु ला जगह तो -28 आसे कोशे तो जेल ती -28 इनका सिचुएशन तो इतु मतलब तो इति नागालैंड लगा सबसे ठंडा दिन प्राइवेट सबसे ठंडा ताते रशिया ती इतु जगह ती थाकिसे को आसे स्नो खान लगा थका लगा आइस खान थका लगा तो इतु न्यूज सुला लोगो ताते यूएस गवर्नमेंट खान प्रा इतु न्यूज तो वेलकम करे आसे इनका ट्रेस डाउन करबो पारा तो खुशी खबर आसे कोइसे इतु निसिना रशियन खान के को आसे इमीडिएटली तो मानु के रिलीज को दिबो को आसे
কি কারণে USA খান তো ইনিকা রাশিয়া লাগা ইন্টারনাল পলিটিক্স ইনভলভ করে আছে না জানে সাবি কই আছে ওয়েলকাম আছে ইনিকা নিউজ পাতো ইতু নিশনা ইতু মানুকি ইমিডিয়েট রিলিজ করে দিব কো আছে দো ইতু কারণে তুমি শর্ট পুরা আপডেট আপনি খানকে জানাই দিয়া আছে আর ইতু নিউজ তো আপনি খান বি হুনি গিনা থাকিব কি কারণে আছে কইলে যা কালি ডিসেম্বর ডেট 26 নাগাল্যান্ড গাড়ি একটা প্রাইভেট লা গাড়ি একটা অ্যাক্সিডেন্ট হয়েছে আর তাতি ড্রাইভার আর প্যাসেঞ্জার থাকা মানুষ 3 জন বি ইনেকা পুরা জখম পাই গিনা থাকিছে বাই দ্য গ্রেস অফ গড কোন বি না মরি গিনা থাকিছে হইলে বি কি কারণে অ্যাক্সিডেন্ট হয়েছে কইলে নিউজ হিসাবটি ইতু ড্রাইভার পুরা হুমাই যাইছে কো আছে গাড়ি চলাতামতি প্রায় তুনিসনা ইতু গাড়ি তো অ্যাক্সিডেন্ট হয়েছে কো আছে ইতু কারণে মরম পুরা হুশার করবি আজকাল ক্রিসমাস নিউ ইয়ার টাইম আছে পুরা খুশি খুশি পুরা বেড়া লাগাতাম আছে মরম পুরা হুশার পুরা গাড়ি চলাবি গাড়ি না চলা আগে তো ঈশ্বরকে প্রার্থনা করি না গাড়ি ইঞ্জিন ঠিকঠাক করে দিবি কবি আর ড্রাইভার বি ইনেকা উইসডম দি না ইনেকা হুমা বলে না দিব লাগা ইনেকা প্রার্থনা করব লাগে আছে কই না তবে আপনি খানকে জানাই দিয়ে আছে আর ব্রেকিং নিউজ তো ইনেকা আছে কি যা কালি দিল্লি এম্বাসিটি ইসরায়েল লাগা দিল্লি এম্বাসিটি বোম ব্লাস্ট করেছে ইতু নিশনা যা কালি ইসরায়েল লাগা গভর্নমেন্ট খান পুরা তাতি ইসরায়েল মানু ইন্ডিয়াতে থাকা মানু খান লাগা ইনিকা ট্রাভেল লাগা ওয়ার্নিং দিয়েছে আর কইছে কি তাতি ইসরায়েল মানু দিল্লিতে থাকা মানু খানকে কয়া আছে ওপেনলি ইনিকা শপিং মল তি না যাবি মার্কেট তি না যাবি কয়া আছে আর রেস্টুরেন্ট খানকে না যাবি কয়া আছে আর পাবলিক লাগা সামতি ওপেনলি জুস লাগা চেহারা না দেখাবি কয়া আছে ওপেনলি তাই খান তু ইসরায়েল মানু আছে কই ইনিকা না দেখিব কয়া আছে কি কারণে আছে কইলে পসিবল আছে কি ইনিকা আরবি মানু খান প্রা তাই খানকে অ্যাটাক করব পারবো কয়া আছে এতু নিশনা ইসরায়েল গভর্নমেন্ট খান প্রা ইন্ডিয়াতে ইসরায়েল মানু থাকা মানু খানকে ইনিকা ওয়ার্নিং ইস্যু করে আছে আর ইনিকা হুশার করলে বি কয়া আছে এতু তো বেশি ডেঞ্জার লাগা কথা একটা আছে ইনিকা কি হইলে বি ট্রাভেল লাগা এডভাইজারি হলে ইনিকা তাই খান লাগা ওয়ার্নিং ইস্যু করা তো ডিপ্লোমেসি যেটি দুইটা কান্ট্রি মাঝাতে বিয়ে হতামতি ইনিকা ইস্যু করে তো এইটো মতলব তো ইসরায়েল আর ইন্ডিয়া মাঝাতে ডিপ্লোমেসি আর বিয়ে হওয়া আছে নাকি মানুহ খান তো এইটো তাক কনভারসেশনটি কৈ আছে হইলে বি বিশ্বাস করে আছে এটা তাক বি ইসরায়েল আর তাতি ইন্ডিয়া মাঝাতে তো গভর্নমেন্ট মাঝাতে রিলেশনশিপ ভাল আছে কই কিনা এইটো কারণে এইটো বি শর্ট পৰা আপডেট আপনি খানকে জানাই দিয়ে আছে আর নিউজ তো ইনিকা আছে কি हिमाचल प्रदेश लगा चीफ मिनिस्टर प्रा ऑनलाइन टी कोई दिशे न्यूज टी कोई दिशे कि जुति टेररिस्ट खान निसा खाइगे ना पाइसे कोइले ताय खान तु जेलती ना धलिबो को आसे होइले बि टेररिस्ट खान इनकन्वीनियंस कारणे टेररिस्ट प्रमोट करबो कारणे ताय खाना जगते दूसरा मानु प्रा जोर्नीति ताति स्टेट ते आहि बोले दिबो कारणे टेररिस्ट खान इनिका टेररिस्ट खान ताय खान प्रमोट करबो कारणे निसा खा मानु खान तु वापस ताय खान ना निजर होटल ते फटाई दिबो হইলে বি জলদি তো না ফাটাবো কয়া আছে কি কারণে আছে বলে তাই খান পৰা কয়া আছে ইটো ফেস্টিভেল সিজন টি জানুয়ারি ডেট 5 তক তাই খান পৰা রেস্টুরেন্ট হোটেল খান পুরা 24/7 খোল দিব কয়া আছে টুরিস্ট খান ইনেকা কনফিডেন্ট ভাল প্রাইনিকা থাকিব পারবো কারণে তাই খান পৰা কয়া আছে মোর দেন 30,000 ইনেকা হিমাচল প্রদেশ টি ইনেকা আহিগেনা আছে কইছে হিমাচল টি হেতু নিশনা তাই খান পৰা তুলা ওয়েলকাম কৰা আছে আৰু ইনেকা তাই খানা কনভিনিয়েন্স কারণে তাই খান তো ইনেকা জলতে না ফাটাইগে না ইনেকা হোটেলতে ফাটাবো কা আছে আর তাই খানকে কয়া আছে ইনেকা রুলস এন্ড রেগুলেশন তো ফলো করে দিবি কয়া আছে কইছে তো কারণে এটু বি শর্ট পৰা আপডেট আপনি খানকে জানাই দিয়ে আছে গাইস থ্যাংক ইউ very much for watching this video. If you are new to my channel, please subscribe and share my video, give a like as well. Thank you very much.